नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। बिहिबाः कौलाथ्व नवमी, महानवमी, मोहनी नखःया स्याक्वत्याक्व हन। स्वनिगःया तलेजु भवानीया देगः बिहिबाः सर्वसाधारणतय्गु निंतिं चाय्कल। यलय् 24 दँ लिपा बिहिबाः पायः पिहां वल। नवरथया झ्वलय् महानवमी खुन्हु ख्वपया पीगं द्यः त्रिपुरा सुन्दरीया मेला जुल। छठ तक नं संविधान संशोधन मजुल धाःसा सरकारयात बियागु समर्थन लित कायेगु धकाः राजोपा नेपालया न्वकू सत्यनारायण मण्डलया घोषणा। व क्रिमियाया छगू क्याम्पसय् अन्धाधुन्धा गोली प्रहार जुयाः सीपिनिगु ल्याः 19 म्ह थ्यन। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। बिहिबाः कौलाथ्व नवमी, देय्‌न्यंकं नेपाःमितय्‌गु तःजिगु नखः मोहनी नखःया महानवमी स्याक्वत्याक्व हंगु दु। नःलास्वनेगु दिं खुन्हु प्यूगु नःलास्वां महानवमी खुन्हु थीथी शक्तिपीठय् देछायेगु चलन दु। अथे हे महानवमी खुन्हु दशैंघर व कोटघर लिसें थीथी शक्तिपीठय् हँय्, दुगु, खा व म्ये बलि बियाः विशेष पुजा व सप्तशती पाठ याइगु चलन दु। अथे हे भुयुफसि, तू वा लँय् पालेगु चलन नं दु। बिहिबाःनिसें हनुमान ढोका दरबारया लिसें नेपाली सेनाया ब्यारेक व गुल्मतय्‌थाय् श्रद्धा भक्तिपूर्वक बाजागाजा सहित बलि बियाः जंगी निशान पुजा व कोट पुजा जूगु दु। कौलाथ्व प्रतिपदाया दिं वैदिक विधिपूर्वक माता नवदुर्गा भवानीयात आह्वान यानाः नःला स्वनातःगु जलपूर्ण कलशय् बिहिबाः नवरात्रिया अन्तिम दिं विशेष श्रद्धा भक्तिपूर्वक पुजा अर्चना याःगु खः। पुराणकथं महानवमीया दिं चामुण्डा देवीं रक्तबीज असुरयात संहार याःगुलिं थ्व दिंया विशेष महत्व दु। दानवीय शक्तियात दैवी शक्तिं संहार याःगु दिंया प्रतीककथं नवमी खुन्हु थीथी शक्तिपीठय् बलि बीगु चलन दु। हनुमान ढोका लाय्‌कूलिसें नेपाली सेनाया ब्यारेकय् नं बाजं थानाः बलि सहित जंगी निशान पुजा व कोट पुजा जुइगु खः। प्रतिपदानिसें महानवमी तक नवदुर्गा, कुमारी, महाकाली, महालक्ष्मी व महासरस्वतीया पुजा व सप्तशती पाठ यानाः विजयादशमीया दिं विसर्जन यायेगु चलन दु। उगु कलशया जल अभिषेक यानाः सिन्हः, स्वां व प्रसाद बियाः दच्छि यंकं हे सुख शान्ति व आरोग्य मिले जुइगु जनविश्वास दु। अथे हे थ्व खुन्हु थःथःगु सवारी साधनयात नं बलि बियाः पुजा यायेगु चलन दु। येँया हनुमान ढोका दरबार क्षेत्रय् दुगु तलेजु भवानीया देगः बिहिबाः महानवमीया दिनय् जक सर्वसाधारणतय्‌गु निंतिं चाय्‌कूगु दु। 13गूगु शताब्दी दय्‌कूगु मल्लकालीन तलेजु देगः दच्छिया छक्वः दँय्‌दसं कौलाथ्व नवमीया दिनय् जक सर्वसाधारणया निंतिं चाय्‌केगु याना वयाच्वंगु खः। सुथसिया 3 ता इलंनिसें हे तलेजु भवानी देगलय् म्वः म्वः भक्तजनत जूगु तलेजु भवानीया मू नायः शशि विक्रम ध्वज जोशीं जानकारी बियादिल। तलेजु देगलय् मेगु 364 न्हु दिनय् दैनिक नित्य पुजा जुइगु व छन्हुया दिं जक सर्वसाधारणया पुजाया निंतिं चाय्‌कीगु खः। हनुमान ढोका हेरचाह अड्डाया कथं नित्य पुजाया निंतिं ख्वप व यलय् कर्माचार्य, जोशी व राजोपाध्याय पुजारी दुसा येँय् कर्माचार्य व जोशी जक दु। पौ तयातःगु शैलीया प्राचीन मन्दिर दँय् छक्वः जक चाय्‌कीगु जुयाः विशेष महत्व कथं भक्तजनतय्‌सं दर्शन याइगु खः। नेपाली सेना, नेपाल प्रहरी, स्थानीय क्लब, रेडक्रस, स्काउट आदिं भक्तजनया लाइन तयेगुनिसें मेगु व्यवस्थापनय् ग्वाहालि याःगु दु। नेवाःतय्‌गु इष्टद्यःया रूपय् काइगु तलेजु भवानीया दर्शनया निंतिं येँ स्वनिगलं आपालं दर्शनार्थीत वयेगु याः। महानवमी खुन्हु तलेजु भवानी साक्षात् प्रकट जुइ धइगु जनविश्वासं थ्व खुन्हु आपालं मनूत तलेजुया दर्शन यायेत वनीगु खः। 17गूगु शताब्दी जुजु जयप्रकाश मल्लं तलेजु भवानी नाप जू म्हितेगु बाखं दु। किंवदन्ती कथं जुजुं तलेजुयात बांमलाःगु दृष्टिं स्वःगुलिं अनं विलीन जूगु खः। जुजु जयप्रकाशं क्षमा फ्वंबलय् तलेजुं दच्छिया छन्हु जक थः प्रकट जुइगु व थःगु प्रतीक कथं कुमारी माजु पलिस्था यायेगु सल्लाह ब्यूगु खः। व हे कथं महानवमी खुन्हु तलेजु भवानी प्रकट जुइगु विश्वास दु। दकलय् न्हापां ख्वपय् तलेजु भवानी पलिस्था याःगु खः। लिपा नेपाःगालय् स्वंगू राज्य जुसेंलि येँ व यलय् नं तलेजु भवानी पलिस्था याःगु खः। एकान्त कुमारी कथं पुज्याइम्ह ख्वपया कुमारी हे न्हापा मूल कुमारी खः। तर राजधानी येँ चीकुसेंलि आः वयाः मूल कुमारी येँयाम्ह कुमारी हे जूवःगु खः। अथे हे महानवमी खुन्हु कुमारी माजुयात तलेजु भवानीया दर्शन याके यंकीगु परम्परा दु। कुमारी माजुयात तलेजु भवानीया हे छगू शक्तिया रूपय् नं पुज्याइगु खः। महानवमी खुन्हु नेवाःतय्सं छेँय् छेँय् चिधीपिं मिसा मचायात मयूरया आसन दय्काः ह्याउँगु लं फिकाः समाः यानाः कुमारी पुजा याइगु चलन नं दु। यलय् 24 दँ लिपा पायो पिहां वःगु दु। यल महानगरपालिका, ललितपुर उद्योग वाणिज्य संघ व गुठी संस्थानया ग्वाहालिं थुगुसी यलय् पायो पिहां वःगु खः। स्याक्वत्याक्व खुन्हु सुथ न्हापां लगंख्यःया महालक्ष्मी द्यःयाथाय् पायो चा च्वंवनीगु खः। पायो चा च्वंवने धुंकाः महालक्ष्मी द्यःयाथाय् भक्तजनतय्त दुत मछ्वइगु परम्परा दु। पिने मण्डलय् पुज्याइगु खः। सुथसिया 9:30 इलय् ति पायो महालक्ष्मी पुजा यानाः मेयात बलि बी। बलि ब्यूम्ह मेयागु छ्यंयात नायःजुं ब्वहलय् तयाः कुबी, अले नाय्किं बाजं, कां बाजं लिसें पायो जुइपिं स्वम्हेसित नं खड्ग लःल्हाइ। खड्ग लःल्हायेवं पायोत दिगि दिगि खाइ। बाजागाजा लिसें पायो खाना वइ। वया नापनापं मेया छ्यं कुबिया वःम्ह थाय् थासय् प्याखं ह्वइ। पायोयात मनूतय्सं हाय्केवं पायो खड्ग ज्वनाः ल्यू वइ। पायोयात ज्वनेत वया ल्यूल्यू मनूत ब्वाँय् वनाः लित ज्वना हइ। थुकथं पायोयात लगंख्यलंनिसें तंगः, हौगः जुयाः मंगः लाय्कूया मू चुकय् लसकुस यानाः दुकाःगु खः। 24 दँ न्ह्यःनिसें दिनाच्वंगु पायो जात्रा जूगुलिं पायो स्वयेत आपालं मनूत म्वःम्वः हे दुगु खः। थुगुसीया पायो जात्राय् यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जन, उपमेयर गीता सत्याल लिसें ज्यापु समाजया नायः चन्द्र महर्जन लगायत आपालं भक्तजनतय्गु ब्वति दुगु खः। बुधबाः फुलपाति खुन्हु यलया कुमारी मानेश्वरी भगवतीयात खड्ग नाप मू छेँय् आगमं मू चुकय् दुकयाः पायो जात्राया औपचारिक सुरुवात याःगु खः। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। नवरथया झ्वलय् महानवमी खुन्हु ख्वपया पीगं द्यः त्रिपुरा सुन्दरीया मेला जुल। छठ तक नं संविधान संशोधन मजुल धाःसा सरकारयात बियागु समर्थन लित कायेगु धकाः राजपा नेपालया न्वकू सत्यनारायण मण्डलया घोषणा। व क्रिमियाया छगू क्याम्पसय् अन्धाधुन्ध गोली प्रहार जुयाः सीपिनिगु ल्याः 19 म्ह थ्यन। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः लसकुस, आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। नवरथया झ्वलय् महानवमी खुन्हु ख्वपं मध्य ब्वय् लानाच्वंगु पीगं द्यः त्रिपुरा सुन्दरीया मेला जूगु दु। ब्रह्मायणी, माहेश्वरी, कौमारी, भद्रकाली, बाराही, इन्द्रायणी, महाकाली व महालक्ष्मी देसं पिने पलिस्था यानातःगु खःसा दथुइ लाकाः अष्टकोण जुइकथं त्रिपुरा सुन्दरी स्थापना यानातःगु खः। लिच्छवि जुजु यज्ञमल्लं ख्वप देय् निर्माण याःगु इलय् हे थुकथं अष्टकोण व त्रिपुरा सुन्दरी निर्माण याःगु धारणा दु। थौं गुन्हु खुन्हु त्रिपुरा सुन्दरीया मेला नं जूगु खः। कौलाथ्व पारोंनिसें सुरु जूगु नवरथय् नेवाःत कौलाथ्व पारोंनिसें गुन्हु तक थीथी तीर्थय् सुथ न्हापां दय्के वनीगु परम्परा दु। महानवमी खुन्हु नवरथ वनेगु झ्वलय् येँया कंग लखुतीर्थया निधान तीर्थय् नन्दोपनन्द नागराजया पुजा याःगु खःसा नवरथया झ्वलय् येँया टोखाय् नं मोहनी ज्वःछि सुथय् थीथी तीर्थय् टोखाय् च्वंपिं दय्के वंगु खः। राष्ट्रिय जनता पार्टी नेपालया न्वकू सत्यनारायण मण्डलं छठ तक नं संविधान संशोधन मजुल धाःसा सरकारयात बियागु समर्थन लित कायेगु घोषणा यानादीगु दु। रिपोर्टर्स क्लब नेपालं बिहिबाः येँ ग्वसाः ग्वःगु साक्षात्कारय् वय्कलं संशोधनया निंतिं सरकारलिसे यक्व सम्झौता यानागु व प्रधानमन्त्रीपाखें छठ तक माग पूरा यायेगु आश्वासन वःगु धासें छठ धुंकाः नं संशोधन मजुल धाःसा समर्थन लित कयाः थःगु तरिकां न्ह्याःवनेगु धयादिल। मण्डलं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली नेतृत्वया वर्तमान सरकारं महंगी, भ्रष्टाचार व बेथितियात नियन्त्रण याये मफुगु नं द्वपं बियादिल। सरकारपाखें जनतां आपालं आशा तःगु जूसां आःया सरकारया प्रस्तुति स्वयेबलय् सन्तोषजनक मदुगु वय्कलं धयादिल। संविधानया थीथी धारात आः नं विभेदकारी दुगु धासें वय्कलं अज्याःगु विभेदकारी धारायात संशोधनपाखें भिंके माःगुलिइ बः बियादिल। वय्कलं 71 प्रतिशत जनसंख्या कःघाःगु तराई मधेसयात छुं नं हालतय् उपेक्षा याये मज्यूगु बिचाः तयादीगु खः। यदि हामी समर्थन फिर्ता लिन्छौँ भनेदेखि जसको अल्टिमेटम हामी दिइसकेका छौँ र जसको बारेमा केपी ओली, सम्माननीय प्रधानमन्त्री केपी ओलीजीले हामीलाई आश्वस्त पारिसक्नु भएको छ कि छठसम्ममा तपाईँहरूको चाहिँ समस्या समाधान हुन्छ, त्यसै कारणले हामीले समर्थन दिएका छौँ र यो समर्थन छठसम्म जारी रहन्छ। यो छठसम्म पनि हाम्रो कुनै उपाय लागेन भनेदेखि छठपछि हामी समर्थन फिर्ता लिन्छौँ। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया नेता केशव बडालं सरकारया 7 लां हे विकास निर्माणया खापा चाय्‌कूगु धयादीगु दु। रिपोर्टर्स क्लब नेपालं बिहिबाः येँ ग्वसाः ग्वःगु साक्षात्कारय् वय्कलं प्रधानमन्त्रीया भारत व चीन भ्रमण धुंकाः रेल व सडकया क्षेत्रय् विकासया खापा चाःगु धयादीगु खः। अथे हे वय्कलं दीर्घकालीन महत्वया विकासया योजनात 7 लां हे पूवंके मफइगु धासें थुकिया आधारय् सरकारया कुँ खिने मज्यूगु तर्क तयादिल। वय्कलं देय्‌या विकासया निंतिं दक्वं दलत छधी छप्पँ जुयाः न्ह्याःवनेगु विकल्प मदुगु बिचाः तयादिल। सरकारं दक्वसित कःघानाः देय्‌यात स्थिरतापाखे न्ह्याकुसें समृद्ध नेपाल, सुखी नेपालया अवधारणायात न्ह्यःने न्ह्याकाच्वनागु वय्कःया धापू दु। अनि 7 महिनामा फास्ट ट्र्याक कम्प्लिट भयो कि भएन? रात बिहान 24 घण्टा त्यहाँ काम भएको छ। पोखरा एयरपोर्ट र भैरहवा एयरपोर्टमा यो दसैँको बेला पनि छुट्टी छैन, त्यहाँ डोजर चल्या चली छ। अथे हे कांग्रेसया नेता डाक्टर नारायण खड्कां प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली नेतृत्वया वर्तमान सरकार असफलतापाखे न्ह्याःवनाच्वंगु द्वपं बियादिल। थ्व 7 लाया कार्यकालया समीक्षा यानाः स्वयेबलय् वर्तमान सरकार असफलतापाखे न्ह्याःवनाच्वंगु संकेत खने दयाच्वंगु वय्कःया धापू दु। वय्कलं भाषणय् स्वयाः नं व्यवहारय् जनता व जनजीविकाय् सवालय् गम्भीर जुइत सुझाव बियादिल। अथे ले वय्कलं सरकारं अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध धाःसा सुधार याःगु धयादिसें प्रधानमन्त्रीया प्रशंसा नं यानादिल। तर के भने हामी चाहँदैनौँ ओली सरकार असफल होस् भनेर, म चाहन्न व्यक्तिगत रूपमा। किनकि त्यसले के गर्छ भनेदेखि लोकतन्त्रप्रतिको निराशा, अनि जो मौका हेरेर बसिरहेका छन् राष्ट्रिय शक्तिहरू, उनीहरूले यहाँ चाहिँ कुनै पनि बेलामा अस्थिरताको लागि खेल खेलाइदिन सक्छन्। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। क्रिमियाया छगू क्याम्पसय् अन्धाधुन्ध गोली प्रहार जुयाः सीपिनिगु ल्याः 19 म्ह थ्यंगु दु। अथे हे आपालं घाःपाः जूगु दु। क्रिमियाया केर्च पोलिटेक्निक क्याम्पसय् ब्वनाच्वंम्ह 18 दँया भ्लाडिस्लाभ रोस्ल्याकोभं थः पासापिन्त लाक्वपाक्व गोलिं कय्कूगु खः। पासापिन्त स्याये धुंकाः थः नं सफू कुथि वनाः थःयात हे गोलिं कय्काः आत्महत्या याःगु रुसी अधिकारीतय्सं धाःगु दु। घटनास्थलय् विस्फोट नं जूगु प्रत्यक्षदर्शीतय्सं धाःगु दु। थ्व घटनाया सम्बन्धय् अनुसन्धान जुयाच्वंगु रुसी अधिकारीतय्सं धाःगु दु। Who suffered shrapnel and bullet wounds. Polyakhov's motive, but a friend told local media he hated the college and wanted revenge on Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। बिहिबाः कौलाथ्व नवमी, महानवमी, मोहनी नखःया स्याक्वत्याक्व हन। स्वनिगःया तलेजु भवानीया देगः बिहिबाः सर्वसाधारणतय्गु निंतिं चाय्कल। यलय् 24 दँ लिपा बिहिबाः पायः पिहां वल। नवरथया झ्वलय् महानवमी खुन्हु ख्वपया पीगं द्यः त्रिपुरा सुन्दरीया मेला जुल। छठ तक नं संविधान संशोधन मजुल धाःसा सरकारयात बियागु समर्थन लित कायेगु धकाः राजोपा नेपालया न्वकू सत्यनारायण मण्डलया घोषणा। व क्रिमियाया छगू क्याम्पसय् अन्धाधुन्धा गोली प्रहार जुयाः सीपिनिगु ल्याः 19 म्ह थ्यन। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।